जरदारी साहब बिल पास कयो 27 तरमीम में तसई वजीर आजम दे मथा सदर दे मथा कोई कानून लागू न थो थे। मुसलमानों याद रखदा वो मुझो दिल बर हमारा जेदी ना मुझे सोने नबी इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो लौ कान बादी नबीउल लकान उमर देखना मुकाबद में नबी हुदे हा उमर हुदे हा उमर दी जमाने में उमर सही खुद केस थियो केस केड़ो दिलचस्प वाक्य कहीं साहबिया का उमर घोड़ो खरीद कयो घोड़ो बीमार हजरत उमर साईं जदे उनते सवारी कई कुछ चंद लम्हन का बाद में घोड़ो तगई बीमार हो हजरत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु सागे मानू के त्योहार घोड़ो वापस कर तेरी घोड़ो मां वापस किए कया मात तागे सही सालिम दिनो उन वक्त में जेको काजी हो उन दे फैसलो आयो साईं उमर के मादे को घोड़ो दिनो उमर मुके वापस तो पियो दे हजरत उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु कोर्ट में पेश हुआ अमीरुल मोमिनीन जेको गालाई रो जमीन ते रब कुरान बनाए करे मोकली दो वो उमर भी पर जो पान के अदालत का पाला न तो समझे उमर आयो उमर गाल बुधू घोड़ो तो खरीद कयो जी मोजा सही खरीद कयो हां पो घोड़ो कियो से ओदी मल पे सही सालिम हो हाने बीमार थी पियो उमर हाने गाल बुधो या तजी घोड़ो तूने के न कावर तो हो ये घोड़ो करे दीस ये तो के चढ़ी नहीं तू भी चढ़ी दीस या लता जेके पैसा घोड़े जा थंता रखे दे जी फैसलो ही होगा उमर रज़ियल्लाहु ताला अन्हु फैसलो कबूल कयो हेड़ा जेकना काजी होंदा फरमाए उन काजी के हाने तू जेकर एड़ो ईमानदार हाने तू जी जेको आहे बदरी कूफे में था कयो तो उते जेको आहे उते एड़े किस्म जा घणा केस अचन था ईमानदार काजी उते बेहतरा पर सोनो हैदर करार भी कोर्ट में पेशी थी थे आज सही था तो दे सा कोर्ट का बाला साने वाला को केस न देती वने से करे सोनो हैदर करार रज़ियल्लाहु ताला अन्हु सागे काजी वट केस आयो यो हलंदो अचे केस साजो हो हजरत अली शेर खुदा रज़ियल्लाहु ताला अन्हु जी जरा चोरी थी वही जरा के यहूदिया मजूसी वट निकतिया मुसलमानों सागुल के उन काजी वट आयो पोता हजरत अली साईं भी पोतो वो भी पोता बाग कह दिया जरा उन शख्स जो दे मोदिया अली के दिया हजरत अली जी फरमाया मोदिया अली तो गवाह केड़ा है हजरत अली शेर खुदा रज़ियल्लाहु ताला अन्हु फरमायो एकड़ो मुजो गुलाम जो मुजो पुत्र हजरत हसन आया हजरत हुसैन अली शायद ही कबूल कोने न जी साईं छो मुजो पुत्र दे दिला नबी जी फरमायो सय्यदा शबाब अहल जन्नत नौजवान जा सरदार है उन शायद फरमाए पुत्र फैसलो ही हालांकि अली उन जमाने में काज देखो है पान खलीफतुल मुस्लिमीना बियो देखो गुलामा फरमाए ही भी तो जो शायद ही नाकिसा हिकड़ो फैसलो कयो त ही जेकी आए जरा या इन यहूदी जी फैसलो हक जो हो तो मुसलमान नतीजो दस्ता हजरत अली शेर खुदा रज़ियल्लाहु ताला अन्हु पांजो पान के अदालत का बाला न समझो पेश जो फैसलो कबूल कयो इन हाने काजी गलत कयो तो मुसलमानों फैसला जाहिर ते थींदा आहिनि बातिन इल्म अल्लाह के अलीम बिज़ात सुदूर अल्लाह तॾहिं फैसलो थियो वो सागोई मानू जेको पेरू ते गुजरा मोदिया जरा वापस करे मुसलमान थियो पर मैं जे कदे एड़ो अदर हुंदो त पो मुके केड़ी जरूरत है मां यहूदी थिया मां मजूसी थिया
मुसलमानों अहिड़ो जेकॾहिं क़ुरान वारो कानून ईंदा आणींदा त अदल मिलंदा। हज़रत उमर बिन अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह वॾो बादशाह थी गुज़रियो आहे। कंहिं हुनखे चए उमर आहे सानी उमर बिन अब्दुल अज़ीज़ सॼो वेंदो आहे उमर असां पंहिंजे पुटनि जे लाइ हर शइ करे आहियूं भेण बादशाह थी रहियो आहियां कुझु पंहिंजे पुटनि जे लाइ करे। उमर बिन अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह फरमायो जेकॾहिं मुंहिंजा पुट सुधरियल हूंदा तालीम मां सुठे नमूने ॾिनी आहे तरबियत मां सुहिणी कई आहे जे सुधरियल हूंदा त कॾहिं बि रायगान न वेंदा। पंहिंजी क़िस्मत बाक़ी हराम मां हिन जे लाइ कठे कोन कंदो थियो ईअं। हज़रत उमर बिन अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह ई जहान छॾे विया। उन खां बाद में ॿियो जेको बादशाह आयो उन बादशाह खे कुझु माण्हू खपनि पिया। कंहिं दस ॾिनोसि उमर बिन अब्दुल अज़ीज़ जे कंहिं पुट खे तलाश कर। जनाब उमर बिन अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह जे पुट खे उन जॾहिं वाली बनायो आहे कमकाज ॾिठई बेहतरीन अंदाज़ सां ध्यानदारी सां इंसाफ़ सां तो अल्लाह भी हुक्म कयो आहे इल्लल्लाह यामुरु बिल अदल। अल्लाह खे इंसाफ़ जो हुक्म तो करे। मुसलमानों हज़रत उमर बिन अब्दुल अज़ीज़ रहमतुल्लाह अलैह इंसाफ़ करे विया पंहिंजे बचड़नि जे लाइ हराम कठे न करेगा। उन वक्त जी बादशाह उनके गवर्नर बनायो। वरी पुछा केस बे सूबे जे लाइ भला ॿियो को तुंहिंजो भाउ आहे? हा ॿियो मुंहिंजो भाउ आहे मूंखां वधीक चालाक आहे मूंखां वधीक बसीरत वारो आहे। ॿिए सूबे जो उनके गवर्नर बनाए। वरी टे सूबे जो 3 नंबर भाउ खे जेतिरा भी भाइर हा सभिनी भाइरनि के सूबनि जो गवर्नर बनाए। मुसलमानों जेकॾहिं अॼु असां इंसाफ़ सां पंहिंजे औलाद जे लाइ हलाल कठा करे इंशाअल्लाह अल्लाह कॾहिं पंहिंजे औलाद खे बेयार मददगार न थिए।